शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री, निवण प्रणाम। आज आपां एक बहुत ही ज्ञान रूपी दृष्टांत सुणावां। महाभारत रो प्रसंग है। महाभारत रे मांयने 18 अश्विनी सेना युद्ध रे मांय हुई भेळी। तो 18 अश्विनी सेना रे मांयनू 11 अश्विनी सेना कौरवां कने, सात अश्विनी सेना पांडवां कने। यूं कर 18 अश्विनी सेना ही। अबे युद्ध रे मांयने कुरुक्षेत्र रे मांय महाभारत रो युद्ध हुए। अने वेद व्यास जी महाराज ने दिव्य दृष्टि दी संजय ने। संजय ने कियो, ए संजय, राजा धृतराष्ट्र ने अगली वार्ता हस्तिनापुर में बतावणे वास्ते मैं तने आ दिव्य दृष्टि देऊं और ई दिव्य दृष्टि हूँ तू अगली बातां बैठो बैठो और कोई भी घटना है वा तू है जिको इने बताई। अब आपने अर्ज करूं, आ बात संजय ने है जिको की। संजय दिव्य दृष्टि ली तो आपने अर्ज करां, देख विचार कर, एक घटना। भगवान श्री कृष्ण पांडवां रा सारथी हा, अर्जुन रे रथ रा। तो के नी, धैर्य चीज जरूरी हुए, संतोष जरूरी हुए और निवण जरूरी हुए। भगवान श्री कृष्ण रे कने सहायता लेवणे वास्ते गया अर्जुन और दुर्योधन। तो दुर्योधन घणे अर्जुन हूँ पहली गया, पण वे जान इराते ऊबगा और भगवान ने निंद्रा रे मांय देखिया। भगवान सीधा हुता आपरा पिलंग रे माथे पोढ़िया। तो नींद में देखिया जणा दुर्योधन विचार करियो के भाई अबार तो कृष्ण नींद में और नींद आपां नी जगावां, आ खोली जागी बैठा है जणा आपां आपां वाली बात कहवां। और जिते अर्जुन आयगा, अर्जुन आन पगांतिये बैठगा। पगांतिये बैठा अर्जुन आन थोड़ी टाइम व्यतीत हुई और भगवान श्री कृष्ण आंख खोली। आंख खोलन आगे देखे तो अर्जुन। आंख खोलते ही पहल पोत दृष्टि है जिको अर्जुन रे माथे पड़ी। दुर्योधन घणे लारे ऊबा, पण दुर्योधन माथे दृष्टि नी पड़ी। कृष्ण भगवान बैठा है न कियो हो, आवो अर्जुन जी, आवो अर्जुन जी, आवो अर्जुन जी। कद वियो आपरो आवणो, कणा आया? अरने लारे दुर्योधन कियो, अरे मैं तो अर्जुन हूँ पहली आयो बावजी, जिका हूँ थे बात ही करी कोनी, एन एड़ो थाने अर्जुन कांई देवे? अर्जुन है जितो ही मैं थाने रिश्तेदार हाँ, वफादार हाँ और न्याती हाँ, रिश्तेदार हाँ, तो थाण में और म्हाण में ने कांई अंतर है? और मैं अर्जुन हूँ पहली आयो, अर्जुन बाद रे में आयो, जिकने थे देख, मने देख एन थे बात ही नी करी। कृष्ण भगवान देखन बोलिया, कियो दुर्योधन, थे आया, पण थे पूठा पूठा रे मांयने आयगा। अपूठा आया जणा म्हारी निजर नी पड़ी और थे म्हारे अरने इराटिया। अब अर्जन आया जणा ए पगातिया आन ऊभा रिया। तो मैं आंख खोली जणा आंख खुलता ही पहलपोत निजर म्हारी सीधो होतो तो अर्जुन माथे पड़े। तो अर्जुन माथे निजर पड़ी जणा पछे बाद में थे आवाज लगाई जणा थाण माथे पड़ी। तो थे केवो के भाई मैं पहली आयो और अर्जुन बाद में आयो, पण आ बताओ थे दोनों ही आया किण वास्ते हो? अर्जुन देखन कियो, बाबजी, म्हे आपरी सहायता लेवणे वास्ते आया। महाभारत रो बड़ो भारी युद्ध छिड़ियो है, बीरे मांयने कीं आपरो सहयोग, सैन्य सहायता है तो म्हे ई है जिको युद्ध जीतणी आशा राखां। कृष्ण भगवान देखन बोलिया, कियो भाई अर्जुन, एक दकिने मैं एकलो हूँ, हाली म्हारो युद्ध रे मांय भाग लेवणी कोई इच्छा नी है, पण थे आयगा जणा थाने केऊं। और एक दकिने म्हारे कने दो अश्विनी नारायणी सेना। अब दोनां रे मांयने पछे मैं महाभारत युद्ध रे मांय रणभूमि में शस्त्र अस्त्र नी चलाऊं। ओ भी है जिको म्हारो प्रण है, संकल्प है। तो थे देखो, थाणे दोनां रे मांयनूं पहली दुर्योधन केवे के मैं आयो, तो पहली मौको है जिको दुर्योधन ने देऊं। दुर्योधन, अगर आप चाहो तो एक दकिने म्हारी है जिको दो अश्विनी नारायणी सेना, अस्त्र शस्त्र, रथ, घोड़ा, हथियार है साथ में, और एक दकिने मैं एकलो, वो भी मैं युद्ध भूमि में शस्त्र नी उठाऊं। तो बोलो, म्हाणे दोनों चीजां मूं कांई चावो थे? थे को मैं पहली आयो तो पहली मौको थाने। दुर्योधन पापी हो, अपराधी हो, देखन विचार करियो के एक दकिने तो भगवान कृष्ण के मैं एकलो, एन बो ई मैं शस्त्र नी उठाऊं। और एक दकिने नारायणी सेना, तो ई बिना शस्त्र आळा ने एकला ने लेन आपां करां ई कांई? एन एकलो आदमी आपणो कितो कार करे? ज्यादा हूँ ज्यादा 100 आदमियां ने डावे, 500 ने डावे, 1000 ने डावे। 2000 आदमियां ने घेरा में ले ले, जे शस्त्र चलावे तो, पण शस्त्र नी चलावे। खाली है जिको के युद्ध रे में भाग नी लूं मैं, जणा आपां युद्ध में भाग नी लेवे तो विनो करां कांई? दुर्योधन री बुद्धि भ्रमित हुई और अपराधी दुराचारी दुर्योधन देखन बोलियो, कियो तो म्हारे बाबूजी और कीं नी चाहिए, मने म्हारे आ दो अश्विनी नारायणी सेना है थाणी, आ सेना है जिको देवो। अर्जुन हामी देखन भगवान कृष्ण बोलिया, कियो रे अर्जुन तने? कियो बाबूजी म्हारे तो थे वो, जणा सेना ही जे आप हूँ बढ़न कोई नी, शस्त्र नी उठावो तो ही म्हारे तो थे फायदो कर देवो। क्यों के आपरे कने पूरी विश्व रो अनुभव है, तीन लोक 14 भवन आप कने, आप हूँ बड़ो कुण? म्हारे तो थे चाहिजो, दूजो नी चाहिए। आ बात कह गया तो कुरुक्षेत्र रे मांयने दोनों ही सेना युद्ध करने वास्ते तैयार हुई। राजा कुरु हुआ भूतकाल रे मांई, और राजा कुरु है जिको कुरु वंश बाजियो, और राजा यदु, यदु वंश बाजियो। यदु वंश में भगवान कृष्ण और कुरु वंश रे मांई पांडव और कैरव। तो राजा कुरु रे कारण कठोर तपस्या करियोड़ी कुरुक्षेत्र रे मांई। जणा ई क्षेत्र रो नाम कुरुक्षेत्र हुयो। भगवान श्री कृष्ण जी महाभारत रे मांई 1 लाख श्लोक और 1 लाख श्लोक हुई 700 श्लोक गीता रा निकलिया। तो संजय ने राजा धृतराष्ट्र बूझ्यो के भाई धर्म क्षेत्र कुरुक्षेत्र सम बता युयुत्सु मामकाः पांडवाश्च किमकुर्वत संजय। राजा धृतराष्ट्र बूझ्यो, हे संजय, धर्मभूमि कुरुक्षेत्र में युद्ध री इच्छा रखण आळा म्हारा और पांडु पुत्र भेळा हुया रणभूमि में, ए कांई करियो, आ बात है जिको मने बता। शिव महासागर में सभी श्रोतावां ने नम्र निवेदन है, चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर करो, सब्सक्राइब करो, लाइक करो।